ताकत का बारे तोरा गाड़ी में गुण के का लमका मुरई खा के बड़े कार बसाता काती खातिर गाछ बाइले अरे रे हेन घर के टेंशन ने माल धोखा देलु बिया ने हो पैसा मांगता 2 दिन के बाद 1 जनवरी बाटे हम कतना पैसा दी रख साला बुझात नहीं कम का करी टेंशन काले बड़े रे हमार दोस्त बा कौन हो तू ए जन बहुते समाज को उठा देवेला अच्छा रंगिया उ त हमर लंगोटिया यार ह छोटी को पलंगटे खेलत रहिन जा 2 days later ए साला आज 1 जनवरी हो और रंगिया कहां बा अभी तक जान नहीं खसु खा के सुतेला ए साला मुंह खा के ए जा ए ना छोड़ साला मन में हम दूसर सोचाइए जला चले के नरंगिया करे चल हैप्पी न्यू ईयर नरंगिया माइक ऑन करो रे साला तू नहीं खड़ा सन तो साला खोदा क्या करो न्यू रसन अरे साला हम कहले रही ना कि हम बाप गाड़ी में उंगली क्लियर है ना हम जा घर में आई तो साला पापे से मरवाएंगे ए उठ कहीं चले के चल पलानी में सारा छेरतिया चल वेट गार्डन में भैया एगो बात पूछी का आप पूछ ना हैप्पी न्यू ईयर का मतलब का होखलै हैप्पी लिहोर ना रे हैप्पी न्यू ईयर न्यू ईयर का मतलब नया साल मुबारक बारे तो रोक के हैप्पी न्यू ईयर मुबारक बा चल बोले के बुढ़ावा जवान के हैप्पी न्यू ईयर चल हमरा जूट के मत फान ए छिनर पैनत कर एकर लिंक पुल लेखा हो जाला हां ये साला छोड़ा सन सब ए साल में सबके निउरा देला सन का लइके कहां बा सन चल सन खोजे खड़े बारू खड़ा तो चलो हैप्पी न्यू ईयर बाबा हम अंग्रेज के भाषा जानता नहीं ए भाग बाबा के हिंदी में समझाओ ठीक बा नया साल बधाई बा बाबा खुश रह बबुआ हमारे धरती में घुस अरे ढेलुआ गोबर पततावे नया साल में निहुर जो अच्छा ठीक बा हम तो निहुर जी बाकी अपना मालो के निहुरा दी है बोलैले भी माल मिले खाती नया साल पर आज ये साथ के चल ये नाच के हैप्पी न्यू ईयर लंग के सबो तू निहुर सब रे पिकनिक में बावे ए हट हम दूसरा के पिकनिक पे भाई साला बुढ़ावो भाग गइल हौका का बैगन वो भाग गइल सब भाग लसन का पिकनिक मनी चल छोड़ अगला साल मनी